एकर सेती यदि आप जीवन में सामर्थ ला बढ़ा सकथव कहे के बने तरीका ला सीखे द्वारा, त ऐसे के करे ल नहीं चाही? कतेक झन ऐसे करे ल चाही? यदि आप जान जाओ कि आप अपन जीवन में सामर्थ ला कैसे बढ़ा सकथव बने तरीका ले चलना सीख के द्वारा, त ऐसे के नहीं करे ल चाही? आज मैं आप ला सिखावत हूँ, आप अपन आनंद ला तुरंत कैसे बढ़ा सकथव। आप ज्यादा आनंद पा सकथव ई दोपहर के, ओकर तुलना में जे आप करा रहिस। यदि आज आप इहाँ सुने बर नहीं होथव, जे मैं आप ला बतायल जावत हूँ, काबर कि आपके शब्द खाली आपके आनंद के स्तर ला प्रभावित नहीं करथे, आपके एती ओती के सबो लोग मन के आनंद के स्तर ला घलोक प्रभावित करथे। का आपके उद्धार आपके मुंह तक आ पहुंचे हे? का आपके मुंह ह उद्धार पा ले हे? मोला सुरता, परमेश्वर मोर से बड़ घांव पहले कहे रहिस कि तोला पता है जॉयस, तोर उद्धार हो गे हे। ई समय है तोर मुंह के उद्धार होए के। तेकर सेती मैं साहस जुटा के कहत हूँ कि परमेश्वर आप में से कुछ लोग मन ला इहाँ लाए हे, काबर कि यही समय है। आपके होंठ ला बेदी ऊपर चढ़ाए के। आप परमेश्वर के मदद के बिना जीभ ला लगाम नहीं दे सकथव। फिर उस आप बर सबो कुछ नहीं करही। आप कुछ भी नहीं कर पाओ यदि आप ये नहीं जान लेहू कि शब्द के सामर्थ के का महत्व है। शब्द सामर्थ के पात्र है, ओमे रचनात्मक या विनाशकारी शक्ति होथे। मोर करा गिलास है, एकर भीतर जे चाहूँ भर सकथव। मोर गिलास है अउ मुँह आपके है, मुँह आपके है, आप एमे जे चाहे भर सकथव। मोर करा ताजा पानी है, मोला तरोताजा रखथे, मैं प्रचार करथव, प्यास लगथे, फिर मैं चाहव तो एला कीचड़ ले भर सकथव भाई। तेकर सेती हमन ला ध्यान रखना है कि हमन उस शब्द मन के लेखा दे बर तैयार रहेन, जे हमर मुँह ले निकलथे। हमन अपन शब्द ले लोग मन ला आशीषित कर सकथन या लोग मन ला श्राप दे सकथन। जीवन अउ मौत के सामर्थ जीभ म है। हमन ला फलदायी होना है, ना कि खाली बड़कन बम्पर स्टिकर लगा के अउ मसीही आभूषण पहिन के हमन ला वइसने काम करत रहिना है, जइसने परमेश्वर करवायल चाहत हे। काबर कि अइसने करत अविश्वासी घलोक, जे आप ला प्रलोभन में डाले के कोशिश करथे, गंभीरता ले आपकी जांच करही। ओकर बर जरूरी है कि हमन खड़े रहेन, दृढ़ रहेन अउ दुनिया में एक ठन जीवित उदाहरण बनन। हमन ला अंधकार म ज्योति जइसे बनेल चाही अउ जे तरीका ले हमन प्रकाश ला सकथन, उहे अपन मुंह ला बंद रखना। तब तक, जब तक एकर से कोनो बने परिणाम ना निकले। पवित्र आत्मा, यदि आप एकर बारे में प्रार्थना करे लगव, तो पवित्र आत्मा आप ला बताही, आपके बिल्कुल, बिल्कुल बोले से पहली। कतेक बरस पहले शुरू में एकर से उबरे बर मोर खुद के मदद बर का चीज रहिस पता है? मैं कुछ ऐसे बात कहे के बीच में होत रहे हूँ, जेकर बारे में या कोनो इंसान के बारे में मोला नहीं कहना चाहिए। अउ मोला लगिस, जब मैं शुरू करे हूँ, मोला महसूस होइस, फिर भी मैं एला कहे लगे हूँ। कभू कभू आप कर एक ठन छोटे से पल होथे तय करे बर कि आप ला का करना है। हाँ, और दुख के बात है, जब तक एकर बड़ अभ्यास नहीं हो जातिस, हमन परमेश्वर संग हमेशा नहीं जाथन। कभू कभू शरीर ले जाथन, पर विश्वास बने हे और आपके जीवन परमेश्वर भरपूरी ले होथे। आप सच में परमेश्वर ला खुश करे ल चाहत हो, तो सही चीज करना जरूरी है। और मोला बातचीत के बीच में रुक के कोनो दूसर ले कहे ल पड़त रहिस, "मोला माफ करो, एकर बारे में मोला बात नहीं करना चाही और मैं गलत करथों, मोला माफ करो।" मैं आपसे कहिथों, आप अइसने कतेक घांव खुद ला अपराधी महसूस कर सकत हो? चलो भी, आप अइसने कतेक घांव खुद ला अपराधी महसूस होए देथो भाई? अपन आप ले सार्वजनिक रूप ले कहो। और जे मिनट आप ला ई विश्वास होए रिहिस, ई उ मुद्दा तक आए म आपके मदद करही। हमर जीवन में पवित्र आत्मा पूरा दिन हमन ला रद्दा दिखात रहिथे, पूरा दिन। जब आप जान जाहू कैसे एकर संग सहयोग करना है, अउ जतका आप पवित्र आत्मा के प्रति संवेदनशील हो, ओतेक आप ओकर अगुवाई ला महसूस कर पाहू। उ सबो बात में जे आप कहिथव, हर एक निर्णय में और हर एक विचार में ये एक चीज बढ़ जाही। एकर शुरुआत नहीं करबो तो हमन कभो नहीं कर पाबो। तेकर सेती कुछु लोग मन बर बिल्कुल नवा समाचार हे, बिल्कुल नवा। कुछु लोग मन बर ई चेतावनी हे, जेला आप सैकड़ों घांव सुने हो, फेर आप ध्यान नहीं देत रहो भाई। अनुकूलित होए बर आप जॉयस मेयर कॉन्फ्रेंस द्वारा रोक दे गए हो। अउ ई ठीक हे, हमन ला खुशी होही, हमन आप ला अनुकूलित करेन। आप इहाँ रवैया सुधारे बर आए हो। गिनती 13 में हमन एक सुंदर परिस्थिति देखथन, जिहाँ मूसा परमेश्वर ले आज्ञा मिले पर जासूस ला कनान देश म भेजथे, ई देखे बर कि उ देश के फल सच म कइसने हे या वइसने नो हे, जइसे परमेश्वर ह हमर से कहे रिहिस। हमर जइसे सोचथन, का ई सच म ओतेक बने होही? फेर जब उ उहाँ ले आए, वचन 27, त ओह मूसा ले ई कहिके वर्णन करिस कि जे देश म तेंह हमन ला भेजे रिहिस, ओमे हमन गेन, ओमे सचमुच दूध अऊ मधु के धारा बहिथे, अऊ ओकर उपज में से इही हे। अऊ वास्तव में फल अतका बड़े रिहिस कि उ लोग मन ला दाख के गुच्छा ला लाठी ऊपर, एक ठन लंबा लाठी ऊपर लटकात होए दू इंसान के कंधा ऊपर रख के लाय ल पड़िस। हव, ई सही हे। फल बड़े-बड़े रिहिस, वचन 28, फेर अऊ हाँ, मैं आभारी हूँ, मोला काम तो मिल गिस, फेर पता हे, हमन फेर सबले अपन आनंद नष्ट कर सकथन। का इहाँ कोनो हे? आप फेर सबले अपन आनंद ला नष्ट कर सकथव, तेकर सेती का मैं कह सकथव, अपन लेकिन ले मुक्ति पाओ? बड़ अरसा ले मैं एला कहे चाहत रहे, आखिरकार कह डारेंव। मैं आगू बढ़ सकत रहेंव, फेर नहीं बढ़ेंव। बस एकर से मुक्ति पाओ। हो, लेकिन, हो, लेकिन, हो, लेकिन, हो, लेकिन। बस एला भूल जाओ। हो, फल बने हे, पर परमेश्वर ह जे कहे रिहिस, बिल्कुल सच हे। फेर उ देश के निवासी बलवान हे, ओकर नगर गढ़वाल हे, ओ बड़ बड़े हे, अउ फेर हमन उहाँ बड़े कद वाले अउ महान साहसी मन ला घलोक देखेन, त ओहा सबो परेशानी के अतका बड़े सूची दे दिस। परमेश्वर ह सबो परेशानी के बारे म जानत रिहिस भई, अउ ओहा ई सबो समस्या ले निपटे के क्षमता ओला पहिली ले दे दे रिहिस। कालेब ह लोग मन ला चुप कराइस। इही चीज परमेश्वर चाहत हे कि जब लोग मन शिकायत करे या कुड़कुड़ाए, त हमन ओला सही तरीका ले प्रोत्साहित करेन भई, सही तरीका ले, ना कि सुपर धार्मिक बन के रह जाए। हमन उहाँ नइं जाबो, पर इहीं पर रुके रहिबो, जिहाँ परमेश्वर काम कर सकय अउ आशीष दे सकय। खास कर यदि आप विश्वासी लोग मन में से हव, त आप ऐसे कर सकथव। अब हमन ला दूसर संग अपन संबंध म ई होएल देल चाही, हमन ला ई इच्छा करेल जरूरी है कि ऊ हमन ला चिंता अउ एकर तारीफ करेल चाही। बाइबल म हर तरह के बात है, जेकर से लोग मन ला प्रोत्साहित करे बर कहे गे हे। लोग मन ला प्रोत्साहित करो कि अधिकारी के प्रति समर्पित रहे, प्रोत्साहित करो कि संघर्ष ले बाहिर रहे। आप कोन ला बताए के कोशिश करथो कि का करेल चाही? मतलब, मोला नकारात्मक नहीं होएल चाही। आप ला पता है कैसे करें? का मतलब है आपके? डेव मोला कह सकथे, "ते जानथस कि ते बने लगथो, आपके का मतलब, आप दूसर चीज मन के बारे में नकारात्मक हो जाओ, तो मोला बताए के कोशिश झन करो कि मैं नकारात्मक हूँ भाई।" हाँ, हमन कोनो भी तरह के सुधार करे बर प्रतिक्रिया सही नहीं करथन। का कोनो ह एकर ऊपर ध्यान दे हे? हमन बड़ रक्षात्मक हो जाथन, अउ का आप खुद ले बचाव करथो, ओतेक दर्शाथे कि आप कसूरवार हो। कालेब ह कहिस, वचन 30, हमन अभी जे चढ़ के ओ देश ला अपन कर लेबो, काबर कि निसंदेह हमर म अइसे करे के शक्ति हे। त आओ हमन वचन 32 देखथन, त ओह इस्राएली मन ला बुरे खबर दीस, ई मोला हमेशा चोट पहुंचाथे कि ऊ लोग मन ह सच म एक ठन नकारात्मक खबर दीस, ओह सकारात्मक देखे के बजाय नकारात्मक चीज देखिस। कुछ लोग मन फल के बारे म बात करिस, बाकी दानव के बारे म। दू लोग मन परमेश्वर ला देखिस, बाकी के लोग मन समस्या ला, अऊ परमेसर कहिस, "ई बुरे खबर हे।" तेकर सेती जब हमन सबो चीज के बारे म कहिथन जे गलत हे, त ये बुरा खबर का श्रेणी हे। यदि अपन जीवन के आनंद लेल चाहत हो, तो जीभ ला बुराई ले अऊ अपन होंठ ला छल के बात ला बचाए रखो। आप में से कतेक झन मोर संग विश्वास करथे? यदि आप खुशी के बात कहू, तो आप ला बड़ ज्यादा खुशी लगही भाई। याकूब 3:6 ले लेके 8। वचन 6, अऊ जीभ घलोक भागी हे, हमर अंग म अधर्म के एक ठन लोक हे, जे सबो देह ऊपर कलंक अऊ भवचक्र म आगी लगा देथे। ई अद्भुत हे, जेला हमन कुछु शब्द ला कहे से पा सकथन। अब देखो, आप मोला कहत होए देखे आए हो या आप मोला टीवी ऊपर वचन कहत होए देखथव, अऊ जे वचन मैं कहिथों, ऊ परमेश्वर के वचन हे, अऊ ओकर वचन जीवन ले अऊ सामर्थ ले परिपूर्ण हे, तेकर सेती आप ला पसंद आथे, काबर कि एकर से आप ला बने लगथे। जब आप सुबह टीवी ऊपर देखथव, तो कतेक, तेकर सेती काबर कि वचन सच हे, अऊ आपके जिम्मेदारी हे कि घर ले निकलत समय ऐसे शब्द के उपयोग करो, जेकर से कोनो ला बने महसूस होए। यदि आप ला बने महसूस लगे बर मैं तकलीफ उठा सकथों, तो आप ला घलो कोनो ना कोनो ला बने महसूस करवाए ल चाही भाई, अऊ आप घर के कोनो इंसान ले शुरू कर सकथो। मैं एक ठन शक्तिशाली बात बताए ल चाहूँ, मैं आपके तारीफ करथों भाई। एला कहे ल शुरू करो। हो सकत उ इंसान ले जेकर संग आप 20-25 बरस ले बिहाव करे हो। मैं आप ले तारीफ करथों, गंभीरता ले ओकर आँखी म देख के कहो, "मैं आप ले तारीफ करथों आपके।" खाली ई शब्द एकर बारे म कुछु तो हे कि मैं तोर तारीफ करथों, अऊ मैं खास तौर ले सोचथों कि जब आप कोनो से ऐसे कहू जे हमेशा आप बर कुछु ना कुछु करथे, फेर अब तक आप एकर नहीं हो पाए हो, तो आप एकर फायदा नहीं उठा पाहू। मैं आपके तारीफ करथों, मैं आप ला अऊ भी शक्तिशाली शब्द देल चाहूँ, कृपया अऊ धन्यवाद अऊ धन्यवाद। मोला माफ कर दो, मैं माफी चाहत हूँ। ये कैसे रही? मैं गलत रहेंव। आप बड़ अकन लड़ाई झगड़ा टाल सकथव खाली ई कहि के कि मैं गलत रहेंव। सिर्फ तीन ठन छोटा शब्द, जेहर डेव के गुस्सा ला खतम कर डारिस। सिर दर्द खतम, पेट दर्द खतम, तनाव से पूरा मुक्ति मिल गईस, सिर्फ तीन शब्द बोल के कि मैं, हाँ, वो मैं गलत रहेंव, मोला माफ कर देव। मोला लगत हे आप ये करे बर तैयार नहीं हो, का पता। एक बार बोलो भाई सब झन, मैं गलत रहेंव। डेव, का आप ह बोले हो? काबर कि मैं एला आपसे ज्यादा सुने ल चाहत हों। कोनो महिला ह कोनो ऐसे इंसान ले बिहाव करे जे कभू भी गलत नहीं होथे। देखो, मैं जानथों कि आप का सोचते, काश मोर पति इहाँ होतिस। जब कोनो ह गलती करे हे, त इहाँ कुछु बात हे जेला हमन कह सकथन, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, एकर चिंता झन करो। मैं घलोक गलती करथों। मैं तोला माफ करथों। खुद ऊपर दबाव झन डालो। एकर ऊपर दबाव झन सोचो। अभी कतेक बने रही, बजाय एकर कि आप ओला अइसे देख के कहो कि अब सचेत करो। का ते कभू सही काम नहीं कर सकथो? का ते कभू सही काम नहीं कर सकथो? मैं हा तोर से कहे रहेंव कि मोला का चाही फेर? मोला लगथे कि आज आप इस संदेश ला समझथो। नीति वचन 18:20। आयत 20 डहार चलो। मैं गंभीर हूँ, काबर कि बेलुगाम जबान एक ठन जंगली जानवर जैसे है। बाइबल कहथे, एक ठन जंगली जानवर जैसे है, जेला काबू नहीं करे जा सकथे, जीभ ला कोनो भी काबू नहीं कर सकथे। हमन ला परमेश्वर ला शामिल करे ल पड़थे, अउ चाहे आप सहमत हो, तब भी आप अपन मुंह ला कर पाहू। खास कर एती ओती ऐसे लोग मन हो, जे ऐसे करथे। हमन जानथन कि मितान मन संग कैसे बात करे जाथे भाई। आमीन। बने, मोला कम से कम 10 झन मिल गिस, मोर संग सहमत हे भाई। कतेक झन लोग मन संग गपशप करे अउ निंदा करे अउ हर तरह के बात बनाए में बड़ अकन समय बिताथे। देखो, ओला देखो, देखो, ओला देखो, देखो, कुछु अउ मितान ला घलोक ले आओ भाई। मैं तो एकर से बिहाव करे हंव। त पता है, आप ला सकारात्मक लोग मन संग समय बिता के एला दूर करे ल पड़ही, ताकि आप प्रौढ़ समझदार बन सकव भाई। अउ फिर आप ला प्रार्थना के बाद कहना है कि मैं आप बर प्रार्थना करहूँ, हमर घर में ऐसे रवैया बदल जाही। प्रार्थना करके यही कहत हूँ भाई, वचन 20, इंसान के पेट मुंह के बात ले भरथे, अउ बोले से जे कुछ मिलथे, ओकर से उ तृप्त होथे। हर एक काम एक बीज के जैसे है, अउ उ हमर जीवन में कुछ तरीका के परिणाम ला या फसल ला लाथे। ई आप ला ई संदेश में नहीं मिलही भाई, फिर ये आप ला कोनो दूसर संदेश में मिल सकथे। आप गलत शब्द द्वारा खुद ला बीमार, यानी शारीरिक रूप ले बीमार कर सकथो, अउ आप सही शब्द द्वारा अपन जीवन में चंगाई घलोक ला सकथो। हव, जीभ के बस में मौत अउ जीवन दूनों होथे, अउ जे ओला काम म लाए जानथे, उ ओकर फल भोगही। आप अपन शब्द ला खाथव, मोर जीवन बड़ खराब है। शायद आप जे कहथव, ओला बदले के जरूरत है। सही कहे के द्वारा आप अपन अउ अपन एती ओती के लोग मन के आनंद ला बढ़ा सकथव, अउ बुरा कहे के द्वारा अपन अउ अपन एती ओती के लोग मन ला आनंद ला घटा भी सकथव। अउ फेर उ लोग मन के जे हमर एती ओती है, नकारात्मकता हर एक झन ला नीचू डहार खींच लाथे अउ हर एक चीज ऊपर एक ठन रोक लगा देथे, जैसे दूसर के बारे में अप्रिय टिप्पणी। यदि आप मोर से बात करत समय कोनो के बारे में कुछ अप्रिय, दुखद या आलोचनात्मक बात कहिथो, अउ यदि मैं कहूँ कि मोला एकर ऊपर यकीन नहीं होथे, तब भी ई मोला नीचू ले आही, अउ एकर बाद मोला फुसलाए जाए से जूझे ल पड़ही, ताकि मैं उ इंसान ला अलग तरीका ले नहीं देखूँ, जैसे मैं पहली देखत रहूँ। का आप समझ गए हो? खुद ला ऐसे सोच हो पाए कि ओह, यदि ये सच है, त मोला आश्चर्य होथे। बाइबल कहथे, वास्तव में बुराई करे वाले के शब्द मन के सबले अंदरूनी हिस्सा में बैठ जाथे अउ नुकसान पहुंचाथे। ये नीति वचन 16:22 में है। हव, नीति वचन 26:22 में। चलो भाई, चलो, संकट के समय में आपके मुंह के बारे में बात करत हूँ, जो तय करही कि हमर में से कतेक झन भविष्य में कैसे होही। संकट में आप जे तरीका ले बात करथो, आप ओमे कतेक समय बिताथो, ये तय करथे भाई। अब चलो भी, परीक्षा में हमन जे कहिथन, उ तय करथे कि ये समय कतका लंबा होही भाई। शिकायत करो अउ इही में बने रहो, स्तुति करो अउ उठ जाओ, फिर हमन एला दूसर संदेश में सुनबो। का आपके परेशानी सच में परेशानी है, या आपके नजरिया है जो आप कहिथव? का ई मुख्य रूप ले एक ठन समस्या है? का आप अपन परेशानी ला पलट सकथव? यदि आज अपन परेशानी ला इहीं छोड़ देव अउ एकर बारे म अलग तरीका ले बोले लगव, त का आप खुद ला ज्यादा अउ एकर बारे म अलग तरीका ले बोले लगव, त आप खुद ला ज्यादा खुश नहीं कर सकथव? एक बढ़िया बात है, ई कहे के बजाय कि आज मोर बर कुछु बने होही, अउ जब भी कोनो आपके परेशानी के बारे में कहे कि मैं ह तोर परेशानी के बारे में सुने हों, कबो-कबो आप ऐसे नहीं कहल चाहो। कबो-कबो आप ऐसे नहीं कहल चाहो कि मैं एकर बारे में भूल चुके हों, का आप चुप रहो? का आप ला बुरा नहीं लगे जब आप अपन मन ला अपन परेशानी ले हटा ले हो, फिर कोनो आपसे कहे कि मैं ह तोर परेशानी के बारे में सुने हों, तभी कहीं ना सब ले बने रही, ई भी घलोक गुजर जाही भई। मैं एकर बारे में बात नहीं करे ल चाहत हों, मैं आपके प्रार्थना बर आपके तारीफ करत हों, फिर एकर बारे में बात करे के अब कोनो मतलब नो है। मैं चाहत हों शांति बनाए रखो। यीशु कहिस, "तोला दुनिया में सताव होही।" अउ फेर एक ठन महान धार्मिक उत्तर घलोक दिस, "आनंद मनाओ।" फेर यीशु, मैं अपन परेशानी के बारे में का करों? ओ, मैं बहुत परेशान हूँ। ऊ कहिस, का कहिस ऊ? "आनंद मनाओ, मैं ह दुनिया ला जीत ले हौं।" अउ यदि आप परेशानी के बजाय उत्तर के बारे म नइ कहू, त आप खुश नइ रह पाहू। मैं खुश हूँ कि परमेश्वर मोला सिखाइस अउ हर दिन सिखावत हे कि कइसे बात करे जाए, कइसे। एला आप दूसर संदेश म पा सकू, जिहाँ पौलुस ह कुरिन्थिया के कलीसिया ले कहे रिहिस कि ते सबो लइका हव, काबर कि नइ जानथव कि बात कइसे करे जाए। वो बात त करत रिहिस, फेर सही चीज के बारे म बात नइ करत रिहिस। अपन परीक्षा में सफल हो। आगू घाव जब भी आप ऊपर संकट आए, त निर्णय लेव कि आप एमे से गुजर के उहाँ तक जरूर पहुँचहू, ना कि कोनो नकारात्मक बात करके। आप प्रार्थना करथो, फिर कुछ अलग कहिथो। हमन जे प्रार्थना करे हवन, ओकर सहमति में यदि हमन कुछ नहीं कहबो, तो एकर से कुछ भला नहीं होही। अउ प्रार्थना करके उ कहे के बारे में जे मैं बतावत हूँ, ओकर से मोला लगथे कि एकर बारे में आज के सेशन जरूरी है। मोला सच में लगथे, काबर कि मैं सोचथों, हमर में एक ठन आदत है ऐसे प्रार्थना करे के। मोला सच में लगथे कि हमन अपन जंगली आशा ला ऊपर फेंकथन, शायद परमेश्वर कुछ करही। अउ एकर बारे में बाइबल हमर से कहिथे, यदि मैं सच में विश्वास करों कि परमेश्वर काम करथे, त मैं ह प्रार्थना करे हौं अउ मैं ह परमेश्वर बर द्वार खोले हौं, ताकि वो काम करे, अउ यकीनन वो काम करत हे। अउ यदि ई बीच में मैं बेवकूफ़ी के बात करहूँ, तो ये काम करना बंद कर देही, अउ मोर प्रार्थना बेकार। अउ इहाँ पर परीक्षा होथे, काबर कि इही समय के दौरान दबाव बढ़त जाथे, अउ आप ला ऐसे लगथे, बस कुछ भी नहीं कहना। बड़ मुश्किल है कुछ नहीं कहना। आप जानथो काबर कि हमन जे महसूस करथन, कहल चाहथन, जे देखथन, कहल चाहथन। फेर दुखद रूप ले हमन जे देखथन अउ सोचथन, ओकर विश्वास ले अउ परमेश्वर के काम करे से कोनो लेना देना नो है। तेकर सेती हमन ला सीखे ल होही कि हमन उही कहेन जे वचन कहिथे, ना कि ऊ जे हमन महसूस करथन अउ जे मोला लगथे, अउ ऐसे नहीं, जो वचन कहिथे उही हमन ला कहना है। मोला लगथे, मोला लगथे, मोला लगथे नहीं। ई मोर मुड़ी के ऊपर ले जाथे, एकर से बुरा कोनो बात नहीं होही जे मोर मुड़ी के ऊपर ले चले जाथे। नीति वचन 15:23 कहथे कि आपके उत्तर दे से आप ला आनंद मिलथे, शांति दे वाले बात जीवन के पेड़ होथे। शब्द पात्र है अउ ई रचनात्मक या विनाशकारी शक्ति ला रखथे। मोर सुझाव है, हमन ला हर समय जोर से परमेश्वर के वचन के सच्चाई कहल चाही, अउ ये सच्चाई निश्चित रूप ले हमर आनंद ला पूरा जीवन में बढ़ा देही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।